इंटर क्लास सेकेंड सेमेस्टर फर्स्ट मंथली अॼु जेको लेसन असां पढ़ंदासीं उहो आहे हज़रत सरमस्त रहमतुल्लाहि अलैहि। हज़रत सरमस्त रहमतुल्लाहि अलैहि तमामु वॾा शाइर थी गुज़रिया आहिनि ऐं जेकॾहिं असां ईअं चऊं त शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाहि अलैहि जो जेको इल्मु हो, जेका शाइरी हुई, उन शाइरी खे अॻिते हलाइण वारा, उन शाइरी जे इन फ़न खे पूरो करण वारा सरमस्त रहमतुल्लाहि अलैहि आहिनि। छो जो चयो वञे थो त शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाहि अलैहि पंहिंजी ज़िंदगी में हिकु दफ़ा दराज़न विया। उन टाइम ते सरमस्त अञा नौजवान हुआ। शाह साहब फरमायो त जेको कुनू असां चाढ़ियो आहे उन्हनि जो ढक ही नींगर लाहींदो। माना जेको इल्मु, जेको शेर, शाइरी, अदब ऐं जेको मज़हबी शाइरी आहे, उन शाइरी जी जेका इंतिहा आहे उहा हिन नींगर ते थींदी। सरमस्त रहमतुल्लाहि अलैहि तमामु वॾा शाइर थी गुज़रिया आहिनि ऐं हिननि जी जेका विलादत आहे उहा विलादत हिननि जी 1156 हिजरी जे मुताबिक़ 1639 ईस्वी में दराज़न में थी। सरमस्त रहमतुल्लाहि अलैहि जो असल नालो मियां अब्दुल वहाब हो ऐं संदन वालिद बुज़ुर्ग जो नालो मियां अलाउद्दीन हो। उन जी वफ़ात खां बाद में परवरिश संदसि चाचे कई ऐं उन खां काफ़ी फैज़ भी हासिल कया। सरमस्त रहमतुल्लाहि अलैहि पंहिंजी शाइरीअ में पंहिंजा कई नाला इस्तेमालु कया आहिनि। किथे सचल, किथे सचे ॾिनू, किथे सचू, किथे वरी आशकार। इहे मुख़्तलिफ़ जेके तख़ल्लुस ऐं मुख़्तलिफ़ जेके नाला आहिनि, इहे मुख़्तलिफ़ नाला सरमस्त रहमतुल्लाहि अलैहि पंहिंजी शाइरीअ में इस्तेमालु कया आहिनि। हिकु वॾो मशहूरु नालो जेको सरमस्त रहमतुल्लाहि अलैहि जे हवाले सां मशहूरु आहे उहो इहो आहे त सरमस्त रहमतुल्लाहि अलैहि खे हफ़्ते ज़िबान शाइर चयो वञे थो। हफ़्ते ज़िबान जो मतिलबु इहो आहे त 7 मुख़्तलिफ़ ज़िबानूं, उन्हनि में हज़रत सरमस्त रहमतुल्लाहि अलैहि शाइरी कंदा हुआ, जंहिंमें सिंधी, फारसी, अरबी, इन खां अलावा ॿियूं ज़िबानूं, 7 मुख़्तलिफ़ ज़िबानूं, उन्हनि में सरमस्त रहमतुल्लाहि अलैहि शाइरी कंदा हुआ। पाण 90 साल जी उमिरि में 14 रमज़ान 1242 हिजरी में दराज़न में वफ़ात कया। उते हुननि खे दफ़न कयो वियो। पंहिंजी शाइरी में तमामु घणो जेको सो तब्दीली ऐं शाइरी में मज़हबी ॻाल्हियूं ऐं शाइरी में कुझु सूफ़ियत बि ॻाल्हाई अथनि। छो जो पाण नंढे हूंदे पंहिंजो घर-बार छॾे करे वञी करे जंगलात में रहंदा हुआ, जंहिंखे रहबानियत चइबो आहे। इहा रहबानियत जेका आहे इहा दीन इस्लाम जे मुताबिक़ सही न आहे। इस्लाम रहबानियत जो दर्स नथो ॾे त रहबानियत जी तरफ़ बि सरमस्त रहमतुल्लाहि अलैहि माइल हुआ ऐं सूफ़ियत जे उन्हनि जा काफ़ी शेर जेके आहिनि उहे मौजूदु आहिनि। इहो मुख़्तसर तारुफ़ आहे सरमस्त रहमतुल्लाहि अलैहि जो। इंशाअल्लाह अज़ीज़ अॻे लेक्चर में असां इन मज़मून खे, इन मौज़ू खे अॻिते वधाईंदासीं। वस्सलामु अलैकुम।